प्रथमे रसानंद लर्निंग वर्ल्ड यूट्यूब चैनल को आपको स्वागत। पिले माने आज आम पढ़ा जे भारतर प्राकृतिक विभाग। भारतर प्राकृतिक विभाग पिले भारत में विभिन्न प्रकार भूमि रूप अच्छी। पिले माने तुम जानिथिबो जे भारत में केउं जगह मालभूमि, कोठी मरुभूमि, कोठी समतल भूमि, कोठी द्वीपपुंज, भारतर विभिन्न स्थान में विभिन्न भिन्न प्रकार भूमि रूप रही। से भली यार ऊपर जो मैंने पढ़ती ताकू भूविज्ञान कह जाए। आपको या अध्ययन कहीं भूविज्ञान कही था। आपको ये जो मैंने रिसर्च करती से भूविज्ञान कह जाए जियोलॉजिस्ट कह जाए। तेरे 300 नियुत वर्ष पूर्वे पिले टिके अनुभव कर 300 नियुत वर्ष पूर्वे बुझीपार ना नहीं। 300 नियुत वर्ष पूर्वे आम भारत आज भारत जहाँ अच्छी से नाला कौन थिला ना 300 नियुत वर्ष पूर्व आम भारत वर्ष पूर्वे आम जो 7टी जाक महादेश अच्छे आम 7टी महादेश से 7टी महादेश मिसिकी गोटे भूखंड थिला। कौन होता ना गोटे भूखंड थिला। देखो अल्प जगह अच्छी मुझे तुम मान बुझाई दूसरी गोटे भूभाग थिला तार ना होता कौन ना या ना थिला पांजिया। कौन थिला या ना पांजिया थिला। तेबे इटा गोटे भूखंड थिला। एटा को ये होची जल भाग। या ना थिला पांथालासा। कौन थिला ना पांथालासा। जो भूखंड थिला ताको कहउतला पांजिया एवं जल भाग कहउतला पांथालासा। तेबे एई पांजिया पूरा उत्तर भाग को आम देखिए पांजिया टोटाल यार उत्तर भाग कहला कौन ना अंगारलैंड बा लरेसिया। यार दक्षिण भाग को कहला कौन ना गोंडवानलैंड। तेबे आको कहते लरेसिया आको कहते गोंडवानलैंड। से बोले ठीक से बोला कुछ दी भाग रे बात करबा। से बोले अंगारलैंड रे को सब महादेश ओडिक थिला एवं गोंडवानलैंड रे को सब महादेश ओडिक थिबा जानिबा। तबे देख पिला माने आको तमे नोट कर नबो ए सब जिंस मु तुम मन पे लिखिची। तबे देख अंगारलैंड रे हमर उत्तर अमेरिका एबे जोटा हमर एपट अछि उत्तर अमेरिका पाखे ग्रीनलैंड उत्तर अमेरिका ग्रीनलैंड यूरोप एगुड़ी सूच हिमालय एभली हिमालय को लेकिन हमर अंगारलैंड गठित। तेबे जो गोंडवानलैंड थिला एपट भाग जो गोंडवानलैंड थिला से गोंडवानलैंड काहा को नहीं गठित ना दक्षिण अमेरिका। उत्तर अमेरिका तळे वर्तमान अछि दक्षिण अमेरिका से जो दक्षिण अमेरिका महादेश तापर हम आसिला अंटार्कटिका महादेश, आफ्रिका महादेश, ऑस्ट्रेलिया महादेश, मालगासी एई जो अरब भारत एभली देश गुडी को देश महादेश गुडी को नेकी हमर गोंडवानलैंड गठित थिला। केवल एई खंडर गोंडवानलैंड नुह हमर एई भागटा होची गोंडवानलैंड अछि गोटे भाग किंतु गोंडवानलैंड एभली देश महादेश को नेकी हमर गोंडवानलैंड गठित थिला। तेबे ये जो आमर 7टा महादेश थिला जो गोटे आमर थिला कौन पांजिया थिला गोटे भूखंड थिला तार कौन कहउतला ना पांजिया। केते वर्ष तळो ना 300 नियुत वर्ष तळो पिले ए जो रिसर्च आमर अछि जने अछंती भूविज्ञानी कुबेर जर्मनी रो से या पर बहुत मतवाद देइछिले बहुत मतवाद। तो पाखापाखि से भूविज्ञानी बा जियोलॉजिस्ट को मतवाद पाखापाखि आजिर आधुनिक मतवाद सहित पूरा अल्प अल्प मिसुची। जेमति कि आमे कहबा टेक्टोनिक्स मतवाद तुम मैंने पिले माने जानिथिबो टेक्टोनिक्स मतवाद से भी बहुत बड़ मतवाद देथिले केमति प्लेट चलन हो जाता आगु का पढिबा। तेबे एई पांजिया गोटे जो भूखंड की थिला ये धीरे धीरे कहला खंड विखंड थिला। खंड विखंड हेबा फल बहुत गुड़े प्लेट रे परिणत हैला। पांजिया खंड विखंड थला जो प्लेट रे परिणत हैला याको महादेशीय संचलनवाद बोली कहवाला। कौन कहला ना पांजिया भूखंड जो खंड विखंड हैला फल रे कौन सृष्टि हैला ना महादेशीय संचलनवाद ताको कहवाला। तेबे एई भूविज्ञानी माने आजिर जो हमर जोटा अछि भारतर हिमालय सूच हिमालय पर्वतमाला
ପୂର୍ବରୁ 300 ନିୟୁତ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଯେ ଭୂବିଜ୍ଞାନୀ ମାନେ ମତଦାନ ଦଉଛନ୍ତି, ଯେମିତି କୁବେର ମତବାଦ ଯେମିତି ଦେଇଥିଲେ, ଟେକ୍ଟୋନିକ୍ସ ସେ ମତବାଦ ଦେଇଥିଲେ ଯେ ଏଇ ହିମାଳୟ ପର୍ବତମାଳା ଯେ ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ କଣ ହେଇଥିଲା ନା ଟେଥି ସାଗରରେ ଥିଲା। ଏହାର ଉତ୍ତରରେ ଥିଲା ଅଙ୍ଗାରଲ୍ୟାଣ୍ଡ ଏବଂ ଦକ୍ଷିଣରେ ଥିଲା ଗଣ୍ଡୱାନଲ୍ୟାଣ୍ଡ। ତେବେ ଏଇ ପାଞ୍ଚିଆ ଖଣ୍ଡ ବିଖଣ୍ଡିତ ହେବା ଫଳରେ ଆମର 7ଟି ପ୍ଲେଟରେ ପରିଣତ ହେଲା। 7ଟି ପ୍ଲେଟ ହଉଛି ବୃହତ ପ୍ଲେଟ ଏବଂ 20ଟି କ୍ଷୁଦ୍ର ପ୍ଲେଟ। ସେ 7ଟି ବୃହତ ପ୍ଲେଟରୁ ପ୍ରଥମେ ହେଉଛି ଦେଖି ନିଅନ୍ତୁ ୟୁରେସିଆ ପ୍ଲେଟ, ଭାରତ ଓ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ପ୍ଲେଟ, ଯୋଉଟା ଏବେ ଭାରତ ଏବଂ ତଳେ ଯୋଉ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ଅଛି ସେଟା 300 ନିୟୁତ ବର୍ଷ ପୂର୍ବେ ସେ ଲାଗିକି ଥିଲା। ତୁମେ ମାନେ ପିଲେ ଯଦି ଆମର ସ୍କୁଲ ଆଟଲାସ ବା ଚତୁର୍ଥ ସଂସ୍କରଣ ତୁମେ ଦେଖିବ ଯେ ଜାଣିପାରିବ ସ୍କୁଲ ଆଟଲାସ ର 2 ରୁ 3 ନମ୍ବର ପେଜରେ ଏହା ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭଲ ଭାବରେ ଦେଖି ବୁଝେଇ ଦିଆଯାଇଛି ଯେ କିଭଳି 300 ନିୟୁତ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ କେମିତି ଭାରତ କେମିତି ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ସହିତ ଲାଗିକି ଥିଲା, ୟୁରେସିଆ ପ୍ଲେଟ କେମିତି ଥିଲା, ଏଇ ସବୁ ଜିନିଷ ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ବୁଝେଇ ଦିଆଯାଇଛି। ତେବେ ତୁମମାନଙ୍କୁ ମୁଁ ଏଠି ବୁଝେଇବି ଯେ କିଭଳି ପ୍ଲେଟ ଗୁଡ଼ିକ ସବୁ ଲାଗିକି ଥିଲା ଆଉ ମହାଦେଶୀ ସଞ୍ଚଳନ କେମିତି ପାଦ ହେଲା ପରେ ଧୀରେ ଧୀରେ ପାଞ୍ଚିଆ କେମିତି ଖଣ୍ଡ ବିଖଣ୍ଡିତ ହେଇଥିଲା। ତେବେ ଦେଖ ସେ 7ଟି ପ୍ଲେଟ ଥିଲା, ଗୋଟେ ହଉଛି ୟୁରେସିଆ ପ୍ଲେଟ, ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ଆମର ଭାରତ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ପ୍ଲେଟ, ଗୋଟେ ହଉଛି ଉତ୍ତର ଆମେରିକା ପ୍ଲେଟ, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ଦକ୍ଷିଣ ଆମେରିକା ପ୍ଲେଟ, ପ୍ରଶାନ୍ତ ମହାସାଗର ପ୍ଲେଟ, ଆଫ୍ରିକା ପ୍ଲେଟ, ଆଣ୍ଟାର୍କଟିକା ପ୍ଲେଟ। ତେବେ ତଳେ ରହିଯିବ ଆମର ୱାର୍ଲଡ ମ୍ୟାପ। ଆମେ ଯଦି ୱାର୍ଲଡ ଦେଖିବା ୱାର୍ଲଡ ମ୍ୟାପ ତଳେ ରହିଯିବ ଆମର କଣ ନା ଆଣ୍ଟାର୍କଟିକା ପ୍ଲେଟ, ଏପଟେ ଥିଲା ଆମର ଗଣ୍ଡୱାନଲ୍ୟାଣ୍ଡ ଏବଂ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ପ୍ଲେଟ, ସରି ଆମର ଭାରତ ଏବଂ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ପ୍ଲେଟ ଥିଲା ଏବଂ ମଝିରେ ଏଠି ରହିଥିଲା ପ୍ରଶାନ୍ତ ମହାସାଗର ପ୍ଲେଟ। ତେବେ ଆଜି ଆମେ ଯୋଉ ପ୍ଲେଟ ବିଷୟରେ ପଢୁଛେ ସେ ହଉଛି ଭାରତ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ପ୍ଲେଟ, এই প্লেটটি হচ্ছে ভারত অস্ট্রেলিয়া প্লেট এবং এই প্লেটটি হচ্ছে ୟୁରୋସିଆ ପ୍ଲେଟ। ଉପର ଭାଗକୁ କୁହାଯାଉଥିଲା ଉତ୍ତର ଭାଗକୁ କୁହାଯାଉଥିଲା ଅଙ୍ଗାରଲ୍ୟାଣ୍ଡ ଏବଂ ଦକ୍ଷିଣ ଭାଗକୁ କୁହାଯାଉଥିଲା ଗଣ୍ଡୱାନଲ୍ୟାଣ୍ଡ। ମଝିରେ ରହିଥିଲା ଟେଥି ସାଗର। ତେବେ এইଭଳି ଆମର 7ଟି ପ୍ଲେଟ ଥିଲା। ସେ 7ଟି ପ୍ଲେଟ ମଧ୍ୟ ଆମେ ଜାଣିଲେ এই ସବୁ ୟୁରୋସିଆ ପ୍ଲେଟ ଏବଂ ଭାରତ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ପ୍ଲେଟ ବିଷୟରେ ଆମେ ପଢିବା। ତେବେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ପଢିବା ଯେ କୁବେର ମତଦାନ ଯୋଉ ଦେଇଥିଲେ ସେଇ କୁବେରଙ୍କ ମତଦାନରେ କିଭଳି ଭାରତ ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉଠି ହିମାଳୟ ଅଛି ସେଠି ପୂର୍ବରୁ ଆମର ଯୋଉ ଟେଥି ସାଗର ଥିଲା ଏହା କିଭଳି ପରିଣତ ହେଇଛି, ଯୋଉଟା କି 300 ନିୟୁତ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଏଟାକୁ ପ୍ରମାଣିତ କରାଯାଇଥିଲା। ବହୁତ ମତବାଦ ଅଛି, ଯେମିତି କୁବେର ଜର୍ମାନୀର ଭୂବିଜ୍ଞାନୀ ଜିଓଲଜିଷ୍ଟ ସେ ମଧ୍ୟ ମତଦାନ ଦେଇଥିଲେ। ଆମର ଏଇ ଯୋଉ ପ୍ଲେଟ ରହିଛି এই ପ୍ଲେଟ ଗୁଡ଼ିକ ପ୍ରାୟତଃ ଚଳନ କରନ୍ତି, ଗତିଶୀଳ କରନ୍ତି। କାହିଁକି ନା ପୃଥିବୀ ଭିତରେ ଯୋଉ ତାପ ସୃଷ୍ଟି ହୁଏ ସେ ତାପ ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠକୁ ବାହାରିକି ଆସିପାରେନି। କାହିଁକି ନା ତାପ ହେଉଛି ପ୍ଲେଟର କୁପରି ବାହୀ। ତେଣୁ ପ୍ଲେଟ ଗୁଡ଼ିକ ତାପ ପାଇଲା ଫଳରେ ସେଗୁଡ଼ିକ ତରଳନ୍ତି ଏବଂ ତରଳିବା ଫଳରେ ସେଗୁଡ଼ିକ ଗତିଶୀଳ କରନ୍ତି। ତେଣୁ ମନେ ରଖିବ ପିଲାମାନେ ଯେ ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ଲେଟ ହେଉଛି ଗତିଶୀଳ। ତେବେ ପ୍ଲେଟ ଗୁଡ଼ିକ ଗତିଶୀଳ ହେବା ଫଳରେ ଆମର କେତୋଟି ପ୍ଲେଟ ରହିଲା ନା 7ଟି ପ୍ଲେଟ ରହିଲା। ଏଠି ଆମେ ପଢୁଛେ କଣ ନା ୟୁରୋସିଆ ପ୍ଲେଟ ଆଉ ଭାରତ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ପ୍ଲେଟ। ତେବେ ଏଇ ଆମ ଭାରତ 300 ବହୁତ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଯେତେବେଳେ ଥିଲା ତେବେ এইଭଳି ସିଚୁଏସନରେ ଥିଲା। ବୁଝିପାରିଲ ପିଲାମାନେ, ଉପରେ ଥିଲା ଅଙ୍ଗାରଲ୍ୟାଣ୍ଡ, ଏଇଟା ଗଣ୍ଡୱାନଲ୍ୟାଣ୍ଡ ଭାବରେ ବା ଭାରତ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ପ୍ଲେଟ ଭାବରେ ପରିଚିତ ଥିଲା। ତେବେ ଏଇ ଟେଥି ସାଗର କୁହାଯାଉଛି ଯେ ମତବାଦ ଦିଆଯାଇଥିଲା ଯେ ଟେଥି ସାଗରରେ ବା ଅଙ୍ଗାରଲ୍ୟାଣ୍ଡ ଗଣ୍ଡୱାନଲ୍ୟାଣ୍ଡ এই ଗଣ୍ଡୱାନଲ୍ୟାଣ୍ଡ ଧୀରେ ଧୀରେ ଉତ୍ତର ଆଡକୁ ଗତି କରେ। ଇଏ ଉତ୍ତର ଆଡକୁ ଗତି କରେ, ଉତ୍ତର ଦିଗ ଉତ୍ତର ଆଡକୁ ଗତି କରେ ଏବଂ ଅଙ୍ଗାରଲ୍ୟାଣ୍ଡ ଦକ୍ଷିଣ ଆଡକୁ ଗତି କରେ। ପ୍ଲେଟ ହେଉଛି ପିଲାମାନେ ସାଧାରଣତଃ 3 ପ୍ରକାର। ତେବେ ଗତି କରେ 2 ପ୍ରକାର। ବୁଝିପାରିଲ, ଗୋଟେ ହେଉଛି ପରସ୍ପରମୁଖୀ ଏବଂ ହେଉଛି ବିପରୀତମୁଖୀ ପ୍ଲେଟ। ଇଏ ମନେକର ଗୋଟେ ପ୍ଲେଟ, এই ପ୍ଲେଟ ଗୋଟେ ପରସ୍ପର ପ୍ରତି କଣ କରିବ ନା ଗତି କରିବ। ଯୋଉ ପ୍ଲେଟ ପରସ୍ପର ପ୍ରତି ଗତି କଲା, ବୁଝିପାରିଲ, ତାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭାଙ୍ଗ ସୃଷ୍ଟି ହେବ। କାହିଁକି ଗୋଟେ ପ୍ଲେଟ
आउ गोटे प्लेट एमती ए प्रति धसी हेबा फल माड हेबा फल गोटे ता ऊपर चढ़ी जाए आउ गोटे खसी जाए अर्थात ता मध्य ता ऊपर चढ़ी गला फल आमर कौन सृष्टि हुए एभली भांग सृष्टि जाए जो भांग सृष्टि हुए से भली एठी भांग सृष्टि होला कोन एठी हमर परस्पर मुखी प्लेट एठी चलन हेतिला केमिति पुणी कह जाउची जे प्लेट टेक्टोनिक्स मतवाद ये कहला हमर कुबेर मत से भली प्लेट टेक्टोनिक्स मतवाद कह जाउची जे हेई थाई पारे गंडवान लैंड उत्तर दक्षिण उत्तर को गति करूची अंगार लैंड उत्तर रु दक्षिण को गति करूची उत्तर को दक्षिण गति कला फल ए अंगार लैंड रे ना प्रचुर परिमाण नदी बहिला प्रचुर परिमाण नदी बहुल परिमाण नदी ए गंडवान लैंड नदी मध्य तेथी सागर पड़िला बहुल परिमाण ए जो नदी बहिला नदी बहिबार वर्ष होची नदी बहिबार वर्ष होची ना लक्ष लक्ष वर्ष धरी नदी बहिला ए लक्ष लक्ष वर्ष धरी नदी बहिबा फल कौन हैला ना नदीर मन कर एटा होची नदी ए नदीर ए तल भागे कर्धम बाली गोड़ी माटी पुती कि एमती सब धीरे धीरे जमाटा बांधिया फल ए ताप चाप पाइला फल एगुड़ी सब कौन हो गला ना कर्धम आगे परिणत होगी गोटे प्लेट रे परिणत हैला ए प्लेट रे धीरे धीरे कौन हैला ना तल भागे रही कि एगुड़ा सब धीरे धीरे उठिला तो जिते धीरे धीरे तरुण आकार उठिला हैला तो भांग सृष्टि जो प्लेट रे चलना चलन आकार से कौन कि धीरे धीरे ऊपर उठिला जहा कि वर्तमान एई सागर वर्तमान सूच हिमालय भाग रे सूच हिमालय रे परिणत आजिर तेथी सागर बुझी पाला बेले एई तेथी सागर ए तेथी सागर कौन हो गला ना सूच हिमालय रे परिणत हो गला आमे पिला माने नेक्स्ट वीडियो रे जानिबा भारतर हमर प्राकृतिक विभाग विषय बर्तमान यह तुम मैंने बुझीब न बुझी पारे ताकू पूर्वर आउ टे बैक करके वीडियो को देखिब वीडियो को तुम मानक भल लगिले वीडियो को लाइक कर सब्सक्राइब करने जमारे भूलबनी और बेल आइकन निश्चिंत दबाइब। रहुछि नमस्कार।